तनिए का दिया देखावा आरती सुभवा तनिए का दिया देखावा आरती सुभवा अटकल महुरिया के जय लाला अटकल महुरिया के जो कैसे के दिया देखाई रे प्रभु कैसे भाभी हमरे के भगावत तैले जले बुझा तनु पूरा भाई के बाप के कमाई हम ही खातनी वैसे हमरा के दूसरा के घरे भगावत तैलो तनी मुनी मुहात नहीं गेलो जया से दिन धराई बताया से रहत दिन तभी सब खाली धरा धरा के रहत तैलो हमरा के जी काहे रोतनी जी देखी ना हम ना जाइमो मने भइल का बाटे ई बताई दिक्कत कोनो बाटे ना जाइमो काहे कोनो दिक्कत बाटे दिक्कत नहीं के भले ये भले दिक्कत ए जा उतरनी कौन खेल कूद के नो तो चाहे भैया चाहे पापा कब हमरा के ख्याल रखत रहनिया और कने के काज ने कैसे रखिए सन कैसे ना हमनो के त अपनी माई बाप के घर द्वार के भाई भौजाई के सबके छोड़ के आइल बनी जा ई त रीति रिवाज बाटे कि आज ना त काल भाभी के जानले बाटे कबो नैहर में गुजारा कोनो बेटी के ना होला समझनी कितनो कामे आई त अपना ससुराले कामे आई हे भाभी बाकी जल्दी हमरा के बुला लिया जल्दी बुला ले के ठीक बा आज जल्दी पहिन होइन ले देखि निकल गेल बा हेनी करी तुम हम रोल रोटी हां दीदी तेरी का भाभी हम कैसे जाए डरा के छोड़ के भाभी हम देखो हम ना जाए अरे पागल मत बनी दूल्हा जयमाल पे आके बैठल बाटे उजी के का रो रो के अपन रुपया के दफ्ता कइले बानी जी है भाभी रुकी हई जल्दी बुला लेबे बोले लो ई बारात लो डाल देबे कि हम ना जाए अरे जाई बियाह शादी होई फिर तुरंत के दिन बारी धरवा के रवा के बोलवा ली हल जाई कौन ठीक में भाभी बोला है कोई विदा करे सुन तब नु कोई सुन तब काहे ना विदा करिए सन ना काहे बेचो तनी जा पागल मत बात कर तड़ू जा औ का हमरे तैयार भइली हो तैयार होत सब इंतजार करत हुए आई जी के अंका लगाइल बाड़ी जा चल रोई गई मत ठीक बानू हंसी खुशी से चली माई कहां भी है भाभी मम्मी जी ओजी के बाड़ी पापा कहां बा वो ओजी के बोल बाड़ी जा वो भेजल बोला कि जाके लेके आ जा है भाभी हमारा से ले हो देखो कोइसन तो लोग दिल वाले सब कोई जाला चलो खलिया माल ले ले तनी चली जाओ जी खड़ा होके चली चली सब जो हाथ में खिसिया पानी हो रहू आपन गेटवा सजावे मुकेश भैया आपन गेटवा सजावे स्वामी भैया अवतारे जीजा जी तो हारे लाला आई गईले जीजा जी तो हारे लाला आपन गेटवा सजावे इरफान भैया आपन गेटवा सैया आई गईले जीजा जी तो हारे लाला आई गईले आजी बाबूजी आपन गेटवा सजावे सोनुआ भैया आपन गेटवा सजावे दीपक भैया आई गईले जीजा जी तो हारे लाला आई गईले जीजा जी तो हारे लाला घोड़वा चढ़ल ले दुल्हा विक्रमा दुल्हा घोड़वा चढ़ल ले दुल्हा विक्रमा दुल्हा घोड़वा चढ़ल दुल्हा विक्रमा दुल्हा अटकल महुरिया के जो जाए लाला अटकल महुरिया के जो जाए तनिए का दिया देखावे आरती सुभवा तनिए का दिया देखावे आरती सुभवा
अटकल माहुरिया दादी तनी के स्माइल करो। जाए लाला औसत नहीं की अटकल माहुरिया के जो लागत कैसे के दियावा देखाई रे प्रभु जी हाजी आधा बच्चा का मोबाइल में दादा हमारा खाती यावा देखाई मोरे प्रभु जी बाड़े नैहर सब गए लाला रोकिए बुआ जी खाली के खोदता जी का बोल जी क्या रे लगाम मारे दादा हम रख लोग दादा खियाई बुआ जी अरे हे क्या रोवे कौन बजा हमरो लगा ओ खबर बेचा कैसे के दियावा देखाई मोरे प्रभु जी ना दादी के पूछा ना कैसे के दी खाली प्यार बढ़ेला खा ले तो ना और के खिया दी ना रहे देता मन बा बाड़े नैहर सब लोग गए लाला बाड़े नैहर सब लोग दादा दादा आई दादा अरे ये तो हमारा बुढ़ापा में के सहारा बा तो हम तो आगो लाती ना सहारा मुंह हम बानी बानी जा होत ना आदमी धर जना है ना डंटा धरी जा ओके रख दे थोड़ी अधरी चलो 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 दे दा डाली जी पाहुन भैया अच्छा पहले बुची जी डाल मोकर इंतजार करते ना दादा जल्दी बुढ़वा खड़ा जल्दी हो डाली बुची पाहुन में जय मालावा जल्दी जल्दी डाली बुची पाहुन दादी, में हमें लाके जय मत छोड़, मालावा कैसे में डाली लोग खिला दिया अरे बाप जल्दी बाजी में बने जी लोग तो दादा हमारो में केना हवन पुरानिया हवन तो अभी से ताता जी आशीर्वाद ली उहे चाहता है जौन संगीत खड़ा रही थी न देख बैठ जा आराम से ना आवे रोके आराम से बुढ़बो खबो ओके हाजी ओ हमार छोटका दादा हवन दादा के भाई हवन नाती हो अच्छा हम नाती हैं ठीक भाई ना नाती है ना नाती ऐसन बोला हेलो चुप रहो नाती चुप रहो हाँ नाती के इज्जत कर ए दादा हां बउआ कहानिया नो हां दादी तो ठीक है बिया देखो ना कुछ हमारा गुजार लगा देते हैं नहीं झाड़ के सरवा भी होके दे तुम जो का बतिया तंज अपने में हां भूखाइल बले क्या बा आर तो जी के बम्पर सिस्टम बोले है बाटे चालू और बोले तक हम घरे खाई घरे खाना हम मंगवावे के न पड़ी हां लाइन लगा दे बाड़ी एक जानी घर आई खिया दे सब ढेर मत बोली ठीक है हम खाना कहतनी महाराज रुआ जी तो सोच राउट गलत बा जाई खाई सोनी कुछ उल्टा सीधा अरे ना मैं बोल कहां जा, से जा, जा, खाना जा, खाई तो बताओ। खिया दे बा कल से कोई आई बोले खातिर खाना खिया में कौन बड़ा भोजन करा दे बा हां तब का